प्रणाम। अजय भोजपुरी जैसन कि रुआ सब देख रहल बानी। तैयारी हो रहल बाटे भूजल चिवड़ा के। गरम कढ़ाई में तेल डाली, फिर ओह में डाली जीरा आ ललका मरचा के फोरन, फिर मिलाई करी पत्ता। जब तनी तड़क जाई तो फिर डाली चिनिया बादाम छिलल का। 4 से 5 मिनट भूज डाली। फिर ओकरा में डाली चिवड़ा, नमक यानी नून आ हल्दी। लगातार तनी हल्लुक आंच पर चलावत रही। 10 से 12 मिनट में चिवड़ा तिवारी तैयार हो जाइ हैं। चिवड़ा राम चिवड़ा पाने भी कह सकेनी। एक खाली तनी अलगा से निकाल के चेक कर ली कि निमल से भुजा गई बा कि ना। यदि तनी कचकच लागे तो फिर से 2-3 मिनट ओकरा के भूज दीही और ओकरा बाद तैयार हो गई भूजल चिवड़ा। दबा के खाई, पानी खूब पियाई, बाकी टेस्ट मज़ेदार हुई।